नमस्ते प्रणाम, कैसन बानी लो आप लोग। हम तो उम्मीद करतनी कि आप लोग बहुत अच्छा हो खबलो। और आज हम आप लोग के एगो देवी पचरा सुनाओ तनी। रामनवमी आवे वाला बा तो अभी घर घर गवाला पारंपरिक गीत ह। तो हम आप लोग के सुनाओ तनी, कैसन लागे कमेंट करके जरूर बताए लो। आई लो गीत सुनी लो। सोने के मंदिरवा में बैठे सातो बहिना हो, चुनरिया ओढ़ी के ना हो, चुनरिया ओढ़ी के ना। मैया बोले जाए करिया हो, चुनरिया ओढ़ी के ना। मैया बोले जाए करिया हो, चुनरिया ओढ़ी के ना। सबका के दिहलू मैया महला अटरिया हो, कि अपने काहेला हो, कि अपने काहेला। बसलू ऊंचे रे पहाड़वा हो, कि अपने काहेला। बसलू ऊंचे रे पहाड़वा हो, कि अपने काहेला। सबका के दिहलू मैया गरवा के हरवा हो, कि अपने काहेला। पेन्हलू ओढ़ौल के हरवा हो, कि अपने काहेला। पेन्हलू ओढ़ौल के हरवा हो, कि अपने काहेला। सबका के दिहलू मैया नीली पीली सड़िया हो, कि अपने काहेला। पेन्हलू लाले रंग चुनरिया हो, कि अपने काहेला। पेन्हलू लाले रंग चुनरिया हो, कि अपने काहेला। सोने के मंदिरवा में बैठे सातो बहिना हो, चुनरिया ओढ़ी के ना। मैया बोले जाए करिया हो, चुनरिया ओढ़ी के ना। बढ़िया।